राम राम सा, अब आगे री कथा आपने केवूं। जब इलाहाबाद रे मायने त्रिवेणी गंगा हैगी, अने राजा भागीरथ बठूं पाछा रवाना हुया। जण कियो पिताजी के पहली तो लाया मने, जण महादेव जी बर हेर दियो। अबे आप पाछी गंगा अठे मरतु लोक में तीनूं प्रकार चालू कर दीवी। तो मैं प्रगट हैगी, तो अब मैं फेर कंवारी हूँ गंगा। जण कियो भाई, जा राजा शांतनु थने परणीजी अब। जण बा गंगा बेर जावे, जे राजा शांतनु स्नान करने वास्ते जावे, अर कंवारा ही हुवे राजा शांतनु। स्नान करने गंगा में रोजीना रो नेम रेवे, जो गंगा में स्नान करने जावे, गंगा स्त्री रूप धार लियो। देखो आपरे सुबह सुबह री टेम ने बढ़िया श्रृंगार करियोड़ी, बणाव करियोड़ी रेवे, रागनियां गावे, आपरे जी रे नाचे, वठे रूंखड़ा रे कने फिरे रे। राजा शांतनु री नजर गी हुई, अर बीरी राग सुणी, कियो भाई तू किरी कन्या है, कुण पिता है, माता है, मैं थारो ब्याव करूं। जण कियो के माता और पिता ने कोई लेणा देणा नी है, मारो ब्याव करे तो मने कोई बात री ना नी दे सके, तो मैं ब्याव करूं, ए वचन है मारा। कियो जाओ भाई, मैं तने कई हां ना नी कहूं, ने तने कोई प्रश्न पूछूं। जण ब्याव कर लियो। अब आपरे महलां में आयगा, राजा शांतनु ही रेवे, आपरी पत्नी बा गंगा ही रेवे, स्त्री रूप धारियोड़ी रेवे। यूं करता करता वा पति पत्नी रे ब्याव रो बेटो हुयो एक पहली, बेटो हुयो और वा बेटा ने जलमता ही वा तो कोई पूछे है, कोई ताछे, अपणो आप ही जलमे बेटा टाबर, फिर वा तो ले ओढ़ाई गाबो, फिर दोनों हाथां में ले आपरे महलां रे मायने सीधी रवाने हो जा। अब राजा घणी देखे, देखे तो कह नी सके कीं, ले जावे सीधी गंगा रे मायने किनारा कन ऊभ, अर मायने बेवाई दे। अब राजा शांतनु जीव दुख पावे, भाई बेटो हुयो रात को गंगा में बेवाई दियो। अबे फेर केवे कीं कोनी के हमारा साथ है जिको छोड़ जाती रेवेला, कीं पूछूंला प्रश्न तो। छह बेटा वेगा राजा शांतनु रे, छेवां ने बा ले जार बेवाई दे जलमता ही। सातों भीष्म पिता हुया। भीष्म पिता हुया अर के बिने राजा शांतनु ने सहन नी हुई अबे। कियो भाई अबे मने तो सहन नी हुई, आ तो लेर बेवावण जाऊं ढूकी, गंगा रे किनारे माथे गई परी। अर यूं हाथ बेवावण लागी, के कियो मती, मती रो नाव लेता ही, ना देता ही झट पुत्र ने तो किनारे माथे हाण दियो, अर आप मायने अलोप हेगी। अलोप हेगी जणे राजा शांतनु रे बड़ी मन में चिंता लागी कि अबे कुण ही अर कठों आई, अर पूछ्यो ही नी कीं प्रश्न ही, अर अतर मायने गंगा रे मायने पाछी बेगी। यूं करता करता भीष्म पिता मोटा वेगा, अर और राजा शांतनु है, जिको गंगा में नहावणे वास्ते जावे, जणे एक निषाद बेटी रेवे, बा नाव चलावे गंगा रे मायने, नाव चलावे गंगा रे मायने, जिको एक दिन हुयो, इनके बड़ी ताजी तपस्या करोड़ो एक ऋषि महाराज हा, आगली लारली जलम मरण री एन जबान सीधी, आपरे जी रे कहने के नैण बैण सब सीधी, दृष्टि पड़ता ही कोई फल उत्पन्न हो जा। तो वा निषाद राज री नाव चलावे बेटी, जब बस नाव रे मायने तो डोना में कई बैठ बैठ गंगा पार करे, जो कई बैठे ऋषि मुनि साधु संत मानखो कई बैठ बैठ पार हुवे। ये ऋषि महात्मा हा वे बड़ी कठोर तपस्या करोड़ा। बे लारे बैठा, अर बा निषाद बेटी वेदपति धके नाव चलावे। बी महाराज री दृष्टि पड़ गई बीरे माथे। दृष्टि पड़ना सूं ही बीरे पेट रे मायने बच्चो उत्पन्न हेगो। बीने ध्यान पड़ गो, पर दुनिया ने कोई ने नी दिखे पेट में बच्चो है कि नी है। वा यूं करता बच्चो जलमी गो, जलमी और अब ओढ़ाए आप ओढ़ना हो जेको माथे गंगा रे किनारा रे माथे कोई रूंखड़ा हेठ हुआण दियो, हुआण दियो और वो अबे कह नी कोई साधु संत नहावणे करने आया जण बिने लेगा बच्चा ने, लेगा रो बच्चो आप बन में ही 5 वर्ष हुयो तपस्या करण ढूको और बन में ही रेवण ढूको। अब अठीने वो राजा शांतनु स्नान करण आवे गंगा रे मायने, निषाद राज री बेटी ने देखी, अर बीरे यूं प्रेम बण गो, आपस में दोनों रे प्रेम बण गो, जणे बीमार हेगो। अब एक कुण परणावे, अर बीरे मायने मोह लागो जोरदार, प्रेम बण गो, जो बीमार हेगो हचो। बीमार वेगो जण वो भीष्म पिताजी खूब इने ज्ञान देवे, खूब ज्ञान हुणावे, पण वो बीमार हवळ कोनी वियो। जण एक दिन भीष्म पिताजी पूछ्यो, कियो भाई, मने वे निषाद राज री बेटी है, वेदपति नाव है, बीरे न मारे प्रेम बणगो, जिको अबे बीरो ब्याव रेवे, जदी मारी आ बीमारी है तो कोई हवळ वे, शांति मिले। जण वाले इन भीष्म पिताजी गया, रिश्तो लेर, एर कियो सा के मारे पिताजी हूँ प्रेम लागो, एर आपरी बेटी ने परणाई दो। जण कियो भाई, मैं तो परणाऊं कोनी के, भाई मोटो बेटो थू है, एर काल ने मारे बेटी रे टाबर टूबर हेवे, जे राजपाट तो थू करे, मारी बेटी ने राजपाट थोड़े देवे। जण भीष्म पिताजी कियो वचन देऊं थाने के मैं परणीजूं ज कोनी। ए थानी बेटी रे रेई बेटा बेटी बे राज करी, ए बेने मैं राज दे देऊं के, जे मैं तो पण ले लूं। जण बे हाथ पाणी लेवे ज्यूं स्त्री रूप रो पण ले लियो के भाई मैं परणीजूं ज कोनी, बाल ब्रह्मचारी रेऊं। जणे वेदपति ने बीरे पिताजी ने परणाई दिया, परणाई दिया और आयगा, एर अब वा बीमार हा जिका हवळ वेगा, दवाई पाणी लेवे ने हवळ वे ज्यूं बा पत्नी रो सुख देख्यो जणे, जण भगवान रे दया सूं दो ही वीरे शांतनु रे बेटा वेगा। दो बेटा वेगा, एर पर शांतनु तो बीमार यार बूढ़ा ही हा। जण शांतनु तो बस भगवान रे घरे गया परा, गया परा और वा दो बेटा छोटा ही हा, जण भीष्म पिताजी जण भायां ने मोटा करिया। एर ज्ञान कथा हुणावे माँ ने, भाई माँ जवान है, जो 12 महीने फिरी करी, तो भक्ति रे मायने जीव कोनी लागी। जे रात और दिन और टेम मिले जणी माँ ने ज्ञान कथा सुणावे। यूं करता करता भाई दोनों मोटा वेगा, भाई मोटा वेगा और आपरे ब्याव जोगा वेगा। जण एक राजा वे जिका स्वयंवर रचावे राजा, जण बेने दो चार कन्या हेवे, जठूं पछे मोटा मोटा राजा महाराजा आयोड़ा रेवे। जे भीष्म पिताजी रथ ले जावे, एन भायां दोनां ने हाथे ले जावे, जण वे कन्या रेवे तीन, जो आपरे भायां रे वास्ते वे कन्या रो अपहरण कर लेवे वठूं, रथ रे माथे बैठाणा ले आवे। जे दो तो कहीं भाई रे वास्ते चाहिए दोनों भायां रे, पण वा तीजोड़ी हाथे आई, हाथे आई जण बा कियो मैं ही परणीजूं थाने। जण कियो भाई मैं तो परणीजूं कोनी, मारे तो सोगन लियोड़ी है, बाल ब्रह्मचारी रे, मैं परणीजूं कोनी के, मारे दोनों भायां ने ज परणावणा है। जण बा श्राप दे दियो, कियो मैं तो जीऊं नी जिते कंवारी रेऊं, एर पाछो जलम लेऊं, ते थारो बदलो लेऊं, थारे मौत रो कारण बणूं के। जण वो शिखंडी दूजा जलम रे मायने बणे, ने तो वो लुगाई में रेवे, ने वो मिनख रे मायने रेवे। जण महाभारत रे मायने रथ रे आगे जार वो ऊब जावे। जण भगवान तो भीष्म पिताजी बीने ओळख लेवे, जण बा पछे माथे बाण बावे कोनी। के भाई आ पहला जलम रो आपां ने वचन दियोड़ो है, एर अब अर्ध नारी है आ, ने नारी में ने पुरुष रे मायने, अब इण माथे बाण बाऊं कोनी। जण बा घोड़ा रे आडी ऊब जावे धके, जण बीरे बाण बावे, जण भीष्म पिताजी रे बाण लागे नी, भीष्म पिताजी रे बाण लागता ही कोनी। जण वो मौत रो कारण बा शिखंडी बणियो पहला दूजा जलम रे मायने। अब वे भाई है जिका भीष्म पिताजी रे मोटा वेगा, एर वे दोनों बीनणी ने परणाई दीवी, परणाई दी, बे तो बण घर गिरस्ती संभाळे दोनों भाई तो। एर भीष्म पिताजी आपरी माँ ने ज्ञान हुणावे, ज्ञान हुणावे जणे कहे नी नवी बात 9 दिन रेवे, जो वे कुंट खोले आगली लुगाई रे कोई ने ठा रेवे, जका वे आपस में बातां करे। के आ तो है जिको कहे नी के बात चर्चा तो इरो चालती भीष्म पिताजी हूँ जी रे वेदपति हूँ। एर पछे है जिको के एर पिताजी ने परणाई दियो। जो यूं करण में लोग बुरा भाव धरण ढूका मन रे मायने। जण वे भोजायां एक दिन यो के हुणिया, दियाळी आगला, त्योहार आगला दिन आवे जण बेगा उठे करे। भीष्म पिताजी कथा हुणावे माँ ने बेगी। जणे के हुणो के हाँ, के तो जवानी जा दोनों बण माथे कहे नी बुरा भाव लगाई दिया माँ बेटा माथे। जण कहे नी के बुरो भाव नी लगाणो। माँ बेटा माथे बुरो भाव लगाई दे, जण दो बे बैठन देखिया। पहले तो कानां हुणिया, पछे वो धण्या ने कह दे, धणी ने लुगायां दो बे बैठ देखिया। दो बे बैठिया, के कानां तो हुणिया, दो बैठ देखा, भगवान परीक्षा ली, जिको वेदपति रो पग है, जिको माचा हूँ नीचो पड़गो। नीचे पड़ गयो। भीष्म पिताजी रे तो पण लियोड़ो के भाई लुगाई जात रे मैं तो हाथ ही कोनी लगाऊं। जो माँ ही तो कहीं ही तो स्त्री। जण बिण पग ने भीष्म पिताजी कियो, अबे माँ रो पग नीचे लटके थे दोरो, हाथ ही लगाऊं कोनी। जण माथा रे माथे मेलियो बाजोट, वा कथा बाजता जको, अर कथा हूं पग ने मेलियो ऊंचो। जण वे भाई न भोजायां के लो मनसा पाप लगाई दियो, आपां तो झूठो ही ज। अब मनसा पाप केणो उतरे। जणे अठी अठी कठी लोगां ने संतां ने पूछ्यो, जणे संत कियो भाई भीष्म पिता है, ईं बात रो ज्ञानी वो जाणे। जणे अब यूं तो कीकर केवे? जे के भाई कथा मैं ही हुणा, हुणो भाई, अब कथा हुणे, जी टेम रे मायने मनसा पाप रो पानो आवे, बिने पाना ने दौड़ देवे। जण वे पूछे, जण एक दिन मनसा पाप रो पानो हो जिको बात हुणाई दियो। कियो भाई आपणे कुरुक्षेत्र है, कुरुक्षेत्र रे मायने हुकोड़ो भड़लो है पाळ माथे, जिको पाप लागो रेवे, मनसा पाप जण बी भड़ला में भड़े, जो वो भड़लो जळ जावे, या नी लागे जण भड़लो ही हरियो हो जावे, अर भाई जीवता निकळ जावे। तो ईं री विधि बताई के भाई कुरुक्षेत्र में हिनान करे, कंदोरी नी राखे। जण मानखो मरे जणे बो कई बोझो लागे कंदोरी रो, पण कंदोरी नी राखे, बंधन तोड़े। यूं भले हगळा कपड़ा पेरोड़े न ओढ़ेड़ा न अब आजकल जळावे, पण कंदोरी नी राखे, कंदोरी रो नेम है। जणे त्यो भूतरी कंदोरी नी राखे भाई, हेन हाव अंदर अंदर रात रे जाए हिनान कर, अर बी हुकोड़े पीपळ में बड़ जावे, अर भगवान ने हाथ जोड़े कि हे भगवान, अगर मने मनसा पाप लागो रेवे, जण तो मां पीपळ में जळ जाईजो, नी लागो रेवे, जण मां बारे जीवता निकळ जाईजो, पीपळ हरियो हो जाईजो। मनसा पाप तो लागणो ही है, पीपळ ही जळगा, दोनों भाई जळगा मायने, जण पछे माँ लड़ी, अर माँ कियो मैं तने श्राप देऊं, के थे बीनणी है जिका ने स्त्री धारण कर, अर नी जणे मैं तने श्राप देऊं, थारी भक्ति रो नाश करूं, मारो वंश गमाई दे धणी रो। जण कियो माँ, तो माफी चाहूं मैं, श्राप तो मत दे मने, अर कीं न कीं उपाय करां, ए थारे अण वंश चालू जरूर वे। जणे ने वेदपति ने याद आई, कियो भाई मारे और एक बेटो है, वो पासवान है, देखो दखणे अब उर कने चालां। जब बा वेदपति बीरे बेटा कन गई, वो संत हो बेटो, ऋषि रो, बीरे कन गई भी। ए जाय स्त्री बात हुणाई के भाई आ बात हैगी, जको मारे अबे वंश बधाणो करो। जण कियो मैं तो ब्रह्मचारी हूँ, जको निजर दृष्टि रे फल दे दूँ, शब्द रे ही कोन दूँ। जण बा टेम देखी के भाई बा भेळे रहणी के जिण टेम ने वो भड़ला में भड़िया हुकोड़ा में, अर बा टेम पुळ हेंग देखी, जी टेम वो ऋषि हो, जका कियो भाई थारी बहुआ ने वो तळाव हो कुरुक्षेत्र, वो ऋषि महाराज गियो बठे, बी भड़ला रे कने उठे वो जळियो नी, झट बैठो जाय रे, जण कियो थारे बहुआ ने मारे मुंडा को काढ़ दे अठे। दोनों ने बी कुरुक्षेत्र में स्नान कराय, कपड़ा हीण करन, जण बा कुरुक्षेत्र वो तळाव हो, जठे में बेटा स्नान करन भड़ला में भड़िया। बठे बी साक्षी बैठा बी राख री ढिगली रे माथे वो महाराज हो जको बैठो ऋषि। बैठ, अन बे बहुआ ने बा माँ हाथे गी वेदपति, अन हिनान कराई, अन बारे मुंडा को काढ़ने दृष्टि मुंडा को। जणे एक तो लाजा मरी, देखो शरीर है, पांडु रगड़ हगळा शरीर है, अर पछे बी ऋषि महाराज रे मुंडा को निकळ गई भी। जणे बीरे रेगो बेटो एक पांडु जलम्यो। एक दूजोड़ी बहू ही, जका केस आडा कर, आंख्यां मीच मुंडा आगो निकळ गई। जब बेण कौरवां री पड़ी उत्पन्न हेगी, अन वो धृतराष्ट्र बेटो रियो अंधो। एक रे तो पहले पांडु रगड़ निकली जिके रे तो वो पांडु रोग रेगो बेटो पांडु एक। अर आंख्यां मीच ने केस आडा कर निकली जिके कौरवां री फली रेगी, अर आंधो रेगो धृतराष्ट्र बेटो। अब वा दासी ही, वा दासी निकली कनो, दासी निकली जण दासी ने तो कोई लाज हमको आयो कोनी। वा तो नहाई धोई, बिण मायनो कपड़ा उघाड़ा है ज्यूं ही, वा तो वस्त्रहीन भी नहीं यूज कियो, वो तो वस्त्रहीन जाणो। वा तो वस्त्रहीन योड़ी अन बी स्नान कर, अन बी वेदपति रे आगलो वो ऋषि महाराज रो बेटो हो, ऋषि जी का, बीरे मुंडा को हंसती हंसती निकळ गई। खिलती खिलती, हंसती हंसती, देखती देखती हमें। जण बीरे पछे विदुर जी जलम्या दासी रे। ए तीनां री, ए तीन बेटा उत्पन्न विया। जण पछे पांडवां तो पांडवां री फळी री उत्पन्न, ए वो आंधो धृतराज जिका रे कौरवां री फळी ही उत्पन्न। आज री कथा रो विश्राम अठे ही है। इति श्री भगवान की जय हो, कृष्ण भगवान की, धर्मराज महाराज की जय हो। आशा बाड़ी, आशा बाड़ी, जिम बैठी कन्या कुंवारी, विनय जी, विश्राम जी, पाणी पंथवाली जी, राय दामोदर जी, आठों बार 15 तिथि, 12 महीना सती जती, सबरी बाड़ी पूजा, अन धन लक्ष्मी है। उठो बायां उठो, देव विनय टूटो, जाडी रोटी गुड़ी डली, विनय जी पूरे मन की रली। तप्या तप्या रो फल वेजो, म्हाने कहाणी कथा करां जका धर्म पुण्य रो फल वेजो। हे भगवान, बारंबार आपने नमस्कार की जय हो। जाडी रोटी गुड़ी डली, विनय जी पूरे मन की रली। तप्या तप्या रो फल, म्हाने कहाणी कथा रो फल भगवान की जय हो। राम।